लोकगीत ऐसा नहीं सुनाओ तड़ी से कि सुन सुन के मन आ करे जा दोनों जुड़ा जा। आजकल के गीत हो गइल बा तने बताओ बाबू। घोप दे मुआ देम कोच देम कबार देम सलाइरी से खोल दे मुआ के पटक देम जोड़े बचाए बना दे। ये सब गीत संगीत हो गइल बड़े से। एगो आउ आइल रहे कौन आज भोरे ढील द आ बाचल बाटे माल जवन तने भी उझिल द। लेकिन गौनिहार जौन भोजपुरी के पहले रहले लोग बड़ा निमन निमन लगेगा। का हो एगो घरेली परिवेश से हम कांड शुरू करता नहीं ओकर बाद दू गो लोकगीत गा के अगला कलाकार के बुला दिया जी। प्रियंका बैठल बड़ी बहुत देर से साथी कलाकार हमने के प्रियंका जी भी गई हैं। मेहंदी रचल बा यानी कि भतार तहार बहुत माना तार के। पहले के दौर के समाज रहे पत्नी नाराज हो गई तब पति मनावस। यही बलिया जिला के बाग के गावल गीत गा के गोपाल चाचा वो गाना गाओ। मान ला कि हमार मेहरारू हुई हमरा से किसी आ गई बड़ी का हो गई का हो गई काहे किसी ओने कहां जाई हो जस बाबा भी आशीर्वाद ले जेबू का हो गई काहे किसी आई कहत ये तीसरा वैक्सीन नहीं खाती होइले मरद मनावे कि कागे खिसी आइल बारू हरे अब जान ले बुका हो कि बोला हमर सुगनी आय हाय भाई बेदाम ले बोका कि बोला हमर सुगनी परान ले बुका कि सोनारा के सौसे हर दुकान ले बुका हो। अच्छा जवन चाही तारा हम देव ई बताओ कि खिसियाइल काहे बाड़ू छह भर के छागल निमन से बोलो हमरा के छह भर के छागल छागल आए एखलिया बोल एखलिया बोल ए राजा जी हमरा के छह भर के छागल ए रानी जी इहे नु मजा हो। ई का कहली है बे दामोद दुबे जी और मुक्तेश्वर दुबे जी की तरफ से पुरस्कार बा। धनी बानी सब है बीडीसी भाई तू मंच पर चला के देवा यार तू मत संगतिया पुरान हटा कहीं बोलाओ तो जाही के पड़ी। हां भाई राजेश यादव जी भाई टाइटल मत बताओ सब खिसिया जाता हूं सब भाई। अब हमारा जहां से बोले के बोलबे न करो ए बाबा मरद कालस की छह भा के छागल खातिर खिसिया गइल। हां अरे पागल अरे ई का कहली छह भके छागल चाहे हां हइला सर घंटा से काम ना चलबो छह के पायल चाहिए हां जी छह भा के छागल चाहिए। हां अच्छा जाए तो खाना दो हां और आ हिदायत खाना दो अरे जो दे ना देबे बादामास कहीं का खाए के ना दे जो उनकरे खाए के दे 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 अरे अरे चल खाए के दे अरे जाय दे उनकरे के ना देबे तो हमनी के दे खाए के उनकरा से ना खिसियल बड़े हां जी जब तू खाए के ना दे दे हां पिए के ना दे दे हां तो तोर बाप हमारा हाथ बा काहे के धरो सही बात बा तू खाए ना देबे जाय ना देबे तो फिर क्या करे खातिर बोल काहे का हाथ धरो इहा ले जो मर जो हर भाग बादामास कहीं का आ एकरा में गलती लइके बे के करा में बा एकरा के बहाका के सिपूजना बहि रखले बिया
है ना वो जा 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 विद्यालय जाके कहा था तो शौचालय जाती है। आगे देखो उन्हें देखा रोज हमारा घरे आवत तड़ू हाँ हमरा मेहरारू से कह अरे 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 प्रधान जी के वीरेंद्र दुबे जी प्रधान जी के तरफ से पुरस्कार बा रोज हमारे घरे आवत तड़ हमारे मेहरारू को कहत कि हमार भतार हई देल हाँ हौ देल हाँ हमरो मौगी बिगाड़ देल हाँ बिगाड़ देल पलांटे भौं जाई ई गीत हम काहे गावत है काहे हुमच के ना चलो हुमच के मरद जब मेहरारू के मरला से तब मौगी गावती है कि मरले बा तो गलवा है धनी है जख्मी जी कि मरले बा तो भोला केसरी भैया मुन्ना केसरी भैया की तरफ से हजारों हजार रुपया पुरस्कार अच्छा हमार दीवाना गोड़ पर तनी रहो चल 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 कि मंगला मुन्ना केसरी भैया हाँ हो कि मंगला खाती छोभा के छगलवा घोड़ में बड़ी बल तोड़ भई रही पनिया गिरल तो सुखल कि मंगला खाती छोभा के छगलवा आही रे माई मरले बा तुगा हुमच के बजाओ मजा आवे बमकाओ कि मंगला खाती छोभा के मंगला खाती छोभा के छगलवा मरले बा तुगा छगलवा रे माई मरले बा तुगा तू लोग कबे ले नाचता भाई अनाथों के नाथ बाबा दुबे नाथ जी के पुरस्कार का बाबा ये लोग कबे ले नाचता अब तू लोग हेने चल ये लोग के देख के हम के नाचे के मन पहले लेकिन भोजपुरी जगत में एक से कलाकार भइले जितने सुंदर लोग गावा उतने सुंदर लोग नाचो अब जैसे जैसे हम नाचे वैसे वैसे नाचे के बाद जैसे प्रयास करी हन वैसे करी है अपना से पूछो जन अपना से तनिको नहने वाला पहल का नृत्य रामा शंकर सिंह व्यास पीछे चलो दोस्त अब की बिरहिया बजावो मेहरारू कहतिया कि मन करे अगिया लाई ए नदिया के चलते मरिए जा कॉपी बस कर पैसा लो जी कजरी प्रधान जी की तरफ से बहुत बहुत पुरस्कार व्यास बिहारी सिंह कजरी प्रधान जी की तरफ से पुरस्कार बाबू रे पहल का नृत्य के स्टाइल देखी सब झिंगा नाचे वैसे नाचे बिरहा बाजो कि मन करे अगिया आ एकरा चलते मरिए जा मनोरंजन
कि मन करे गया आ एकरा चलते एगो गिरल एगो ना गिरल। मंच पे मेहनत होना चाहिए। हाँ जी अगर मेहनत ना कर हाँ नृत्यांगना कई करे के पड़े मजा कैसे लोग कैसे इस एक बार हमारा तरफ कहियो भेने घूम के करो कि मन करे गया आ एकरा चलते हम तो से कहने के हई लाओ जैसे हम कहने उसे करो कि मन करे गया आ एकरा चलते मरे मनोज यादव जी, दुर्गेश दुबे जी, अब भोलू दुबे जी की तरफ से हजारों हजार रुपए पुरस्कार बा के बानर दुबे मुक्तेश्वर दुबे जी की तरफ से बहुत बहुत पुरस्कार बा। हाँ तनका हम गा ली तबे मिली तो ठीक रहे बिचवा में एनर्जी टूट जाता भैया कि मन करे गया आ एकरा चलते यही भोजपुरी जगत के दुगोला विधा गायक दुगोला विधा के निमन गायक जेकर नाम सुदर्शन जादव सुदर्शन भैया के दुगोला हो एगो नाच रुआ सब जरूर देखो पीछे चलो पीछे जा आओ थोड़ा सा जा अब पीछे हटो ब्याह जैसे करत वैसे करियो चलो धरा अब ब्याह सोझा सोझी धइले बन तू हो सोझा सोझी धर ब्याह से जतना उठा के घिचत तू हो घिच खींचा हई ललकी मच्छरदानी मत उठाओ नीचवा वाला उठाओ दो तलिए उठावा कला कला में कोई शर्म नहीं कला में कोई मजा आ रहा है भैया तन ताली बजाओ भैया हमारा एनर्जी मिल जाए आओ ब्याह पहरा के उठाओ तू हो पहरा के उठाओ फिर मच्छरदानी उठाओ चढ़े बादामास कहीं का ब्यास उठा के हिलाओ तरन तू हो उठा के हिलाओ हो गए कहीं आगे बढ़ उठाओ ब्यास उठैले बहुन तो उनकर पैंट लौकता तोर नइखे लौकत उठा तो पैंट नहीं को पहनले कहो ना कि नहीं पहनले अब जैसे नाचत मैडम खिसिया में हम तो भरोसा हम के मंच पर किसी का जवाब नहीं देते चाहे वो पब्लिक हो चाहे कलाकार हो सही बात तो ये गलती ना हाँ जी अब केहू बोल देला तो जान तोर बर्दाश्त करे पड़ल ओकर परोजन हो हाँ जी आ ओकर भोजन ना तो हमरो अंदर खूने नु बजे पानी थोड़े बहुत आ रोज हम 40 को गुंडा जो उठेला बैठेला तू ओकरा के इशारा करता वो सब ना मंच पर कला प्रदर्शन कर अब सुदर्शन भैया ना चले कि मन करे गया आ एकरा चलते चलो उधर चलो बीच में लगातार है पीछे चलिए बाबू पीछे चलिए कि मन करे गया आ एकरा चलते मनोज भैया अभी खाली कह दिया कि शर्ट अच्छा लग रहा है बादामास कहीं का बिहान फोन करते हैं मनोज भैया प्रधान जी की तरफ से हजारों हजार रुपए पुरस्कार बा आवा एगो प्रमुख व्यास जेकर नाम कमलबास कुंवर उहाँ के देह नहीं लेला उहाँ के काहे लेला कि मन करे गया कुंवर जी यहाँ तो बहुत गोला भइल बा तो कुंवर जी देह नहीं लावा धोती काफी बा और एकरा चल एगो लास्ट व्यास बचले जेकर नाम लंगड़ अभियंता अभियंता जी कहले कि हे माई बोल बेटा अरे उ माई कहत है कहले कि हे माई सब गौनिहारन के गोड़ हाथ दे देलू नाच नाच के अपन गौनई जमाले तले से हमार तो गोड़े छीन ली हम कैसे जमाई
नचनिया जब उनका के रोवत देखलस हाँ नचनिया कलस की ब्याह देखी छी आई हाँ हम जैसे बताए रहुआ उससे नाचब न तो गौनइये में आग लहक जाए हाँ जी कैसे सिखौले बाबा कैसे आप तो पुराने हैं पीछे गति हो के नेहुर जा हाँ। एक नंबर आओ थोड़ा सा इतना नहीं नहीं उतना नहीं इतना क्यों हाँ कि अभियंता जी गोड़ से विकलांग बन हारमोनिया धरी न तो इतने अवस्था हो ये हम मजाक नहीं उड़ाओ वो इंसान खुद कहते हैं कि हम लंगड़ बनी हमारे प्लस पॉइंट सही बात बने हो अभियंता जी नाचे ले अबे आज ई मत करो का ये कर चला बाबा तू अभ्यास न हो रहा नेहुरा आओ तनी सा ने उड़ जाता आओ थोड़ा सा ऐसा ने उड़ सेम साइज मिले के चाहिए आओ थोड़ा सा सटो नेहुरा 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 अब ना बुझा था कि भारत इंडियन को क्वालिटी हो रहा है अभियंता जी न चले कि मन करे अखिया साधारण में घिंच आ एकरा चलते उनकर नाच नाचे में तनी कष्ट होला ना कहत ये कि गैस लीक करता है लेकिन यही में बिरहा गावेला लोग गावेला कि सात नदिया परवा से मोर भैया आइले रे ना नदी सात नदिया परवा से मोर भैया आइले रे ना नदी तो बना बालुआ हमरो गीता कइले रे नदी तो बना बालुआ हमरो गीता कइले रे नदी एही में बिरहा होला तो ओम प्रकाश यादव जी के वो गीत बन पर जाला कार बाबू कहो तू तो रोज रोज तोहरी गली आईती जाई कहो तू तो रोज रोज तोहरी गली आईती अच्छा तपस कहो तू हेलो हेलो एहो छम तले ही में हमार छोट भाई गोलू एगो गाना गा दो ई गाना गौले पर कुछ गौनिहार लोग पनप जाला का पति के मरम ए पति के मरम सती जाने पति के मरम सती जाने ढिंगारी सुदामा यादव प्रधान जी की तरफ से पुरस्कार बा कि पति के मरम सती जानी हे पति के मरम सती जानी सत भतरी में हरिया का जानी तब 7 साल पहले वो गीत आयल हमारा का है छुए के छोड़े लो बदनवा राजा जी काहे छुए के छोड़े लो खजनवा राजा जी है ना घूमो की जनवा की जनवा अरे खोलिए के ले लो चरबनवा राजा जी काहे छुए के छोड़े लो खजनवा राजा जी काहे छुए के छोड़े लो खजनवा
राजा जी जनवा हे जनवा खोलिए के ले चरबनवा हेलो हमार बड़ भाई हमार डायरी हमार जिंदगी के जान जे लिख दलस की जेलवे में भइल जेकर जनमवा सुन ले को बजा दो जी और ओए भैया के दोस्त बड़ भाई हमार सतीश दुबे जी और धनंजय पांडे जी की तरफ से बहुत बहुत पुरस्कार हजारों हजार रुपया हे जनवा खोलिए के ले लो जरा बना जनवा खोलिए के ले लो जरा बनवा हो गए बहुत बहुत धन्यवाद गलती से क्षमा हो के ठीक लगल ताली बजा के आशीर्वाद चाह और